अरनिया के वार्ड नंबर 10 में बने शिव मंदिर में चोरी की घटना सामने आई है। चोर मंदिर का ताला तोड़कर जेवरात और दान किए हजारों रुपए लेकर फरार हो गए। जानकारी के अनुसार, रात में चोरों ने अरनिया के वार्ड नंबर 10 में बने मंदिर को अपना निशाना बनाया। पुजारी सुबह जब मंदिर पहुंचे तो मंदिर का ताला टूटा हुआ पाया। पुजारी ने इसकी सूचना आसपास के लोगों को दी और मंदिर के भीतर जाकर देखा तो जेवरात गायब थे। सूचना पर अरनिया थाना प्रभारी भी पुलिस बल के साथ घटनास्थल पर पहुंच गए और जांच पड़ताल शुरू की। आखना चाह्न्ने आं कि इत्थै मंदर आए आं सवेरे, पर चलो पूजा करी आने आं, ते दिक्खेआ ते अग्गें शीशा टुट्टे दा, ते एह्दे चोरी करियै लेई गेदा कोई। चोरी होई टिक्का, नत्थ, भगवान राधा कृष्ण दी, माता दी, ते शीशे भन्नियै ते पैसे कड्ढियै लेई गे। जेह्ड़े पैसे होंदे पेदे होंदे, कोई निं छड्डे होंदा। चलो खाने आह्ली चीज कोई लेती, ते पैसे, नत्थ टिक्का कि'यां लेता भगवान दा? चाढ़ने जोगरे अस नेईं ऐ, ते भगवान दी चोरी थोड़ी अस करी सकने आं। पता निं फिर किड्डा कुसै दा जिगरा होग जि'न्नै इन्नी चोरी कीती भगवान दी, भगवान उस सजा ते देङन गै। वार्ड नंबर 11, मंदर शिव जी दा साढ़े म्हल्लै, इत्थै चोरी होई रातीं। इक नत्थ, इक टिक्का, पैसे हे नगद, ते रातीं कोई पेआ ते शीशा भन्नियै, मतलब, चोरी करियै ते लेई गेआ। हून एह् निं पता कि लेता कु'न ऐ, कु'न नेईं। ते अस चाह्न्ने आं कि साढ़ी बेनती ऐ कि चोरै गी ढूंढेआ जा। रिपोर्ट सनाया पुलिस गी, हून आंदे न ते फिर कार्रवाई अग्गें ओह् करन। बाकी अग्गें दिक्खो। साढ़े म्हल्ले चौक दे बिच शिव जी मंदर आ, इत्थै रातीं चोरी होई ऐ। शीशा तोड़ के नत्थ, टिक्का, बाकी पैसे होर जेह्ड़ा समान मिलेआ, ओह् सारा गै लेई गे। ते इं'दे पर कार्रवाई कीती जा, ताकि होर बी बड़ी जगह एह् हत्थ मारी सकदे न, जित्थै बी इं'दा दिल करे। ते इं'दे पर कार्रवाई कीती जा जल्दी जल्दी, ताकि जेह्ड़े भगवान दा घर नेईं बख्शन दे, ते उ'नें किसे दा की बख्शना? इस करियै साढ़ी ते इ'यै बेनती ऐ भई, पुलिस थानै बी रिपोर्ट दित्ती ऐ।